नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और मैं ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके होली गीत। बहुत बढ़िया गीत की रचना के लिए बानी। अगर ये गीत के कोरस करवा के नया म्यूजिक पर गा देता नहीं तो गाना 100% होली में बच जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मुखड़ा स्टार्ट कर लिया। कैसे गाओ बा का एकर धुन बा का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा अच्छा मीटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत या आपके मनपसंद के मीटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के देखे के और गावे के मिलत रही भैया। हम हर तरह के सॉन्ग राइट करीला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, कौनो प्रकार के मीटर रुआ लिखवावे के होखे बेहिचक रुआ संपर्क कर सकीला। डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फुल सॉन्ग मिल जाए भैया व्हाट्सअप के जरिए। और कोनो प्रकार के म्यूजिक बनवाओ के बा तो रुआ संपर्क कर सकीला, उचित चार्ज पर म्यूजिक भी रुआ के मिल जाए। आज के गाना देखी कैसे गाओ के बाटे। मुखड़ा बा, अरे होली में बजा के हरमुनिया हो आ देवरा कोइले लखपुनिया। अरे होली में बजा के हरमुनिया हो देवरा कोइले लखपुनिया। कोइले लखपुनिया देवरा कोइले लखपुनिया आ कहे भौजी बारू चुनमुनिया हो देवरा कोइले लखपुनिया। होली में बजा के हरमुनिया हो देवरा कोइले लखपुनिया। तब भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तब बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। और हमारे व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के गाना लिखवावे के बा चाहे नया म्यूजिक बनवावे के बा संपर्क कर सकिले भैया। और वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब करके जाए। मिला तानी फिर से अगला वीडियो में, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।